सिंध के बे वॾे शहर हैदराबाद में पब्लिक ट्रांसपोर्ट जो मसलो हल करण लाइ सिंध सरकार पीपल्स बस सर्विस शुरू करे छॾी आहे। ट्रांसपोर्ट खाते के वज़ीर शर्जील मेमण जदीद लग्जरी बसुन जो इफ्तिताह कयो। पहिरें मरहले में हैदर चौक खां हटड़ी थाणे ताईं बसुन जो रूट मुक़रर कयो वियो आहे, जॾहिं त 3 ॾींहनि ताईं पीपल्स बस सर्विस में सफ़र मुफ़्त करार ॾिनो वियो आहे। वधीक तफ़सील अशोक शर्मा जी ख़ुसूसी रिपोर्ट में ॾिसूं था। सिंध के बे वॾे शहर हैदराबाद में भी पीपल्स बस सर्विस शुरू थी वई आहे। कराची ऐं लाड़काने खां पोइ सिंध सरकार हैदराबाद वासिन के जदीद सफ़री सहूलत फराहम करे छॾी आहे। ट्रांसपोर्ट के सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण पीपल्स बस सर्विस जो बाज़ाब्ता इफ्तिताह कयो। हैदर चौक ते थींदड़ इफ्तिताही तकरीब में पीपी अगवान आजिज़ धामरा, कमिश्नर नदीमुर रहमान मेमण, एमडी मास ट्रांसिट अल्ताफ़ सारियो, डीसी फवाद गफ़ार सुमरो, एसएसपी अमजद शेख ऐं ॿियनि शख़्सियतुनि खां अलावा पीपी कारकुननि पिण वॾे अंग में शिरकत कई। पहिरें मरहले में 10 लग्ज़री जदीद बसूं हैदराबाद पहुतियूं आहिनि, जंहिंखे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण सिंध हुकूमत जो कारनामो करार ॾिनो। पार्टी क़यादत के ख़ुसूसी हिदायत पर हैदराबाद शहर में ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट हुकूमत सिंध पीपल्स बस सर्विस शुरू करने जा रही है। कचरे का जो सवाल था उसमें भी हैदराबाद शहर में सिंध सॉलिड वेस्ट मैनेजमेंट बोर्ड की तरफ से वो काम शुरू हो चुका है। पीपल्स बस सर्विस लाइ हैदर चौक खां हटड़ी पुलिस स्टेशन ताईं 15 किलोमीटर रूट मुक़रर कयो वियो आहे। ॻाढ़नि आरामदाह ऐं जदीद बसुनि लाइ 15 स्टॉप तय कया विया आहिनि, जिते ही बसूं बीहंदियूं, मुसाफ़िरनि खे खणंदियूं ऐं लाहींदियूं। हैदर चौक खां पीपल्स बस रवानी थींदी, जेका गुल सेंटर, थदी सड़क, गिदू चौक, टेक्निकल कॉलेज, मुस्लिम सोसाइटी, कासिम चौक, सेंट्रल जेल, हाला नाका ऐं इसरा अस्पताल खां थींदे हटड़ी थाणे ते स्टॉप कंदी। पीपल्स बस सर्विस जो भाड़ो 50 रुपया मुक़रर कयो वियो आहे। हैदराबाद वासिन पीपल्स बस सर्विस अचण ते ख़ुशी जो इज़हार कयो आहे। बिल्कुलु सुठी ॻाल्हि आहे, आवाम खे तमामु फ़ाइदो थींदो, ग़रीब तबिके खे हेठियों तबिको जेको आहे उनखे तमामु फ़ाइदो थींदो ऐं सुठी ॻाल्हि आहे, हलणु खपे। याद रहे त पहिरें मरहले में लतीफ़ाबाद तालके के पीपल्स बस सर्विस के रूट खां महरूम रखियो वियो आहे। पीपल्स बस सर्विस जूं बसूं ऊंचाई में वॾियूं हुअण सबबि ज़िले इंतज़ामिया फातिमा जिना रोड, थदी सड़क ऐं सर्किट हाउस भरिसां घाटनि वणनि जी वाढी कराए छॾी आहे, जॾहिं त हाला नाके वटि ट्रैफ़िक जाम खां बचाइण लाइ असराइता क़दम खणण जी ज़रूरत आहे।